अबले देना पवनी पूरा 3 साल में अतन कर्जा चढ़ा के गइल। आइल हितई में वो 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल। अबले देना पवनी पूरा 3 साल में म्यूजिक बाय विकास राज मुजफ्फरपुर। बोलिया में ओकरा हम पवनी मिठाई, ओकर चक्कर में छुटल पढ़ाई लिखाई। बोलिया में ओकरा हम पैनी मिठाई, ओकर चक्कर में छुटल पढ़ाई लिखाई। बिन ऐसन बजा के गइल, बिन ऐसन बजा के गइल। अबले देना पवनी पूरा 3 साल में अतन कर्जा चढ़ा के गइल। आइल हितई में वो 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल। अबले देना पवनी पूरा 3 साल में म्यूजिक बाय विकास राज मुजफ्फरपुर। जयराम जखमी के जाल में फंसा के चंद्र मोहन के छोड़स कंगल बना के। चंदन शर्मा के जाल में फंसा के डीजे विकास के छोड़स कंगल बना के। अब तो उठा दिखा के गइल, आके उठा दिखा के गइल। अबले देना पवनी पूरा 3 साल में अतन कर्जा चढ़ा के गइल। आइल हितई में वो 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल। म्यूजिक बाय राकेश राज, विशाल मार्केट, भेलाही मेन रोड, मुसहरवा। मोबाइल नंबर 72 50 40 54 15।